लाल दे हलाली लसई, हरु धरि लाल लमो। वज्र देह दानव दलना, जय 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 कपीश्वर। जय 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 कपीश्वर। बोल बजरंग बली महाराज की जय। हो अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, हावय गा बलवान। दानव संगी ला रे मारी बिड़गे। पंचमुखी हनुमान। दानव संगी ला रे मारी बिड़गे, पंचमुखी हनुमान। दानव संगी ला रे मारी बिड़गे, पंचमुखी हनुमान। हे! अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, हावय गा बलवान। बोल राजाधिराज महाराज अवध नरेश भगवान श्री रामचंद्र की जय। भैया लखन लाल की जय। महाराज मरकर जी सुग्रीव की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। दानव संगी ला रे मारी बिड़गे। पंचमुखी हनुमान। दानव संगी ला रे मारी बिड़गे, पंचमुखी हनुमान। त्रेता जुग के कहिनी कहावत, सुनियो संत सुजान गा। अवधपुरी के राज चलत, रामचंद्र के सियान गा। त्रेता जुग के कहानी हे संगवारी हो। प्रभु के सियान का राज चलत हवय। बेंदरा भालू सेवा बजाथे, राम के कर गुणगान गा। राम भगत हे वीर हनुमान, चारों जुग परमान गा। सुंदर खंड। भगवान बजरंग बली हे, सेवा ला बजाथे। हे! राम स्वरूप हे, राम स्वरूप हे, राम स्वरूप हे, अंजनी पुत्र हनुमान। पाँव परत हन महाराज, पाँव परत हन ददा, पाँव परत हन। खुश रहा मंत्री, खुश रहा, जियत रहा तैं। कतिक दिन ले जियत रबो महाराज, कतिक दिन ले जियत रबो। दानव जोनी मा जनम धरे हन मालिक, दानव जोनी मा जनम धरे हन। कभू ये लोक ले वो लोक, कभू ये दुआरी ले वो दुआरी मा घूमत फिरत भटकत रथन महाराज। ताकत करा ले खुश रबो महाराज। ही, ओय। चिंता झन कर मंत्री, चिंता झन कर। हाँ। मैं अभी ब्रह्मदेव के तपस्या ला रचावत हंव। अउ देख, ब्रह्मदेव ला। हाँ। ऐसे रे राम ले तपस्या रचा महाराज, राम ले तपस्या रचा। तपस्या के जम्मो जोरा हो गे प्रभु। तपस्या प्रारंभ करो। दानव संगी ला रे मारी बिड़िए। दानव संगी ला रे मारी बिड़िए, पंचमुखी हनुमान। बखत मा तारक सुरा, परबत तप कर जात गा। पांच मुनि के जोहर दान, परम देव ल मनात गा। परम देव ल मनात गा, परम देव ल मनात गा। पांच मुनि के जोहर दान, परम देव ल मनात गा। परमानी ले परमा कई अरे मंत्री हो। परमन बात गा। हवन कुंड लाव रे। हवन कुंड लाव। हाँ महाराज, ये दे महाराज। अरे लमाए, अरे लमाए, अरे लमाए, हो गया। ओम ब्रह्मदेवाय नमः। आँखी खोल बेटा तारक सुत, आँखी खोल। मैं तोर तपस्या अड़बड़ प्रसन्न हंव बेटा। आँखी खोल बेटा तारक सुत, आँखी खोल। पाँव परत हंव ब्रह्मदेव, पाँव परत हंव भाई। खुशी रह बेटा तारक सुत, जियत रह गा। गोठिया, का वरदान ला पाए बर तैं मोर तपस्या ला रचाए हवस? मांग, जइसन वरदान मांगबे, आज तोला वइसन वरदान ला देहूं बेटा। गोठिया बेटा तारक सुत, गोठिया। वरदान ला कहे ना ब्रह्मदेव, वरदान ला कहे ना। तो सुन, मोला अइसन वरदान दे, अइसन वरदान दे कि सरी जगत मा मोला तारक सुत ला केवल पांच मुड़ी वाले ही मार सके ब्रह्मदेव, केवल पांच मुड़ी वाले ही मार सके। ओकर छोड़, ओला कोनो झन मार सके ब्रह्मदेव, कोनो झन मार सके। ठीक हे बेटा, तोला वरदान देवत हंव। सरी जगत मा केवल पांच मुड़ी वाले ही तोला मार सकही। ओकर छोड़, तोर विनाश ला कोनो नइ कर सके बेटा, कोनो नइ कर सके। इही मोर वरदान हे। एवमस्तु। पाँव परत हंव ब्रह्मदेव, पाँव परत हंव भाई। खुशी रहो गा, जियत रहो। दानव संगी ला रे मारी बिड़िए। दानव संगी ला रे मारी बिड़िए, पंचमुखी हनुमान। अरे ला पाके तारक सुरा, नाम कर सजाए। तारक सुरा, दिया जाओ रे। भैया सजाओ। अयोध्या में चढ़ाई करो। चारों मुड़ा भुइयां मा किंजरे, दानव झगरा मचाएगा। नहीं बाँचेगा तन कुछ, पर हर दानव जनाएगा। श्री राम। जय जय श्री राम। बंद करो ये श्री राम का नाम, क्योंकि तारकासुर है भगवान तुम हो। अरे का बात है? कौन है श्री राम? क्या है श्री राम? जानते नहीं? इस संपूर्ण सृष्टि का स्वामी वह है तारकासुर। ही तारकासुर प्रभु श्री राम अयोध्या नगरी के राजा हरे। जी हाँ, सुघर कन्या धर्म के गंगा बहावत हवय। मोर बात ला मान अउ चल, तहूँ प्रभु श्री राम के चरण मा चल। प्रभु तोला अवश्य अपन चरण मा स्थान दिही। मोर बात ला मान तारकासुर, मोर बात ला मान। तारकासुर अउ राम के चरण मा। अरे मंत्री, कोन टच में रहे महाराज, कोन टच में रहे? जब देखबे तब महाराज, जब देखबे तब तुमन हुदरे का गोठियात का गोठियात रथो महाराज। कभू बने सुर लगा गोठिया ले करो महाराज। का होगे महाराज, का होगे? जाओ रे, एक गाँव वाले मन ला मार मार के, पीट पीट के अयोध्या के दुआरी मा फेंक दव रे, अयोध्या के दुआरी मा फेंक दव। अउ आक्रमण की तैयारी करो मंत्री, आक्रमण की तैयारी करो। कते मन लगे हे महाराज? ये मन लगे हे महाराज। ये वाला तो या बरे मारो, या बरे मारो, या बरे मारो, या बरे मारो। हाय! इकर लादी पोटा एक मई कर देबो महाराज। चिंता झन करो महाराज, चिंता झन करो। आक्रमण के जम्मो तैयारी हो गे हे। आक्रमण हो प्रभु, आक्रमण। दानव संगी लड़े बर भिड़ गे। पंचमुखी। दानव संगी लड़े बर भिड़ गे। पंचमुखी। वाह, वाह रे। वाह। धर्म धजा हे राम चंद्र, अवध में राज चलाएगा। मेरा भालू संग मा रमैया, सुख मा जिंदगी पाएगा। भूपत तीरथ तारकासुर, अवधपुरी में आया। रामचंद्र बिंदिरा भालू, नगरा बर धमकाया। नगरा बर धमकाया। बहुत उछला खतरा। आज नहीं छोड़ा तोला। आजा, आजा, आजा। वाह, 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 वाह। रो, रो, रे। रहा वानर, रह जा। ए, वाह, वाह। रो, रो, रे। रो, रो। अरे तारकासुर, रा, ले, ले, ये। अरे तारकासुर, अगर अपन जान के सलामती चाहत हस ना, ए दादागिरी ला छोड़ अउ पतालपुरी में चले जा तारकासुर, पतालपुरी में चले जा। अइसे कसम हे भगवान श्री राम के चरण के, आज तोला जीयत नइ छोड़ों तारकासुर, जीयत नइ छोड़ों। वाह, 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 बेंदरा, वाह। तैं अउ तारकासुर ला मार भाई, तारकासुर। तारकासुर को मारना किसी बच्चों का खेल नहीं है। तारकासुर को मारना असंभव है। हे बजरंग बली, धीरज से काम धरो। जाओ, पूरी वानर सेना लेके जाओ और दुष्ट दुराचारी तारकासुर दानव को मार गिराओ बजरंग बली, मार गिराओ। जाओ बजरंग बली, जाओ। जो आज्ञा प्रभु। बोल राजाधिराज महाराज अवध नरेश भगवान श्री रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जय जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। दानव संगी ला रे मार भिड़गे। वाह, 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 वाह। पंचमुखी हड़वा। दानव संगी ला रे मार भिड़गे, पंचमुखी हड़वा। राम कहे सुन ले बजरंगी, दानव मार डारना। बजरंगी हनुमान, पाए अजर। इंद्रा भालू दानव सैना, अधरम ते हरना। पटका पटका मार के मारा, अब हो गे रंग जागरा। बनो भगत लो, राम रमैया। बनो भगत लो, राम रमैया। हे शक्ति महान। हट जा वानर, हट जा। तुमन कइसे पुट ले मर गेव महाराज? तुमन कइसे खप ले ढलंग गेव मालिक? न हालत हे, न डोलत हे, अउ मुहूं डहन ले कुछु नइ बोलत हे। अब हमर बनी भूती ला कोन दिही महाराज? ते हाँसथस वो भौजी, नी पतियाबे वो। हमन हा इकर खेत में 4 दिन के गर्मी फसल के रोपा लगा, तेकर पइसा ल आज ले नी दे जी सुखदा। हमर नान नान लइका मन के मुहूं में पेरा गोंज के कहाँ मसक देस महाराज? तोला तो इहाँ के मन वार्ड पंच में खड़ा करइया रिहिस हे। अब तोर बर कोन खड़ा होही महाराज? ते काबर रब ले मर गेस महाराज? तोला तो पांच मुड़ी वाले मारही केहे रिहिस हे। कइसे एके मुड़ी वाले मन ला खा गेस महाराज? लगथे ब्रह्मा देव ठग दिस महाराज, ब्रह्मा देव ठग दिस। देख तो मितान, एकर सीनी अंगठी हाले असन लागथे जी। रहा, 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 देखन दे। साफ साफ करत, लाफ लाफ करत। अब तब एकर परान ह छुटइया। हमन इसने सोचे रहे, एतवा पोट पोट करथे। उठो महाराज, उठो। जागो महाराज, जागो। उठो। जागो। अरे मूर्खो, ब्रह्मा के लेखा सब डाले निकले रे। मोर मरना केवल पांच मुड़ी वाले के हाथ में हे, केवल पांच मुड़ी वाले के हाथ में। ओकर छोड़, मोला कोनो नहीं हरा सके रे, कोनो नहीं हरा सके। रहन दे महाराज, रहन दे, रहन दे। जादा सेखी मारे के झन गोठिया। अभीच में हा देखे हों, मोरे दूनों ठन कोटर्रा आँखी मन देखिस हे, अउ ये पूरा जराही भर के मन हा देखिस हे। कइसे? ए, तुमन देखे हो कि नहीं देखे हो? देखे हो नहीं? अउ तुमन देखे हो कि नहीं देखे हो? देखे हो नहीं? हाँ? अरे बने चिचिया के कहा ना। हाँ, अइसे ये दमदार टाइप के गोठिया करो भाई। हाँ? देखबे तिहाँ एक मुड़ी बेंदरा मारिस हे, ते तीन उलान बाटी खा के पाटी आ रही। तीन बाल्टी पानी लूतो हन तले देख उठे हस। अउ अब पांच मुड़ी वाले मारही कहिके डींग मारत हस। बेंदरा ल मारो महाराज, बेंदरा ल मारो। बेंदरा ल मारना हे ना? तो अभी मारत हँव रे। अरे बादल, आज नहीं छोड़ँव तोला। हो जा तैयार। अउ संभाल मोर गदा के प्रहार। आजा, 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 आजा मैदान में, नहीं बचावँव तोला। वार कर, वार, वार कर। ये, ले। मारो महाराज, बेंदरा मारो। ये ले, ये ले, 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 ले। वाह, वाह, वाह। ए मितान, पाछू डहान ला बने धरे रह मितान। नित पाछू डहान ढेखरा टेकाय लग जाही। बोचक दिस महाराज, बोचक दिस। बेंदरा हा घास ले बोचक दिस। बेंदरा के जात हे महाराज, बेंदरा के जात हे। मारथों अंते, अउ कूद देथे तंते। यति वति, यति वति, यति वति, यति वति, यति वति, यति वति, हाँ। बेंदरा हा घास ले बोचक देथे। ए बेंदरा ल मारे दूसरा उपाय खोजे लगही महाराज। सोचन दे। सोच, सोच, सोच। वहाँ दे महाराज, वहाँ दे। बड़े जान पथरा मारे। ओला उठाओ। अउ वो बेंदरा के मुड़ी मा कच्चल। ना रही बांस, अउ ना बाजही बांसुरी। कोंटा म रहा महाराज, हमन ला हाथ धर के। ए, चल मितान, चल, चल। हाँ, बेंदरा के तीर में मत जाबे ना। एकदम कोकानथे वो। हाँ, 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 दुरिहा में रहा। अटैच पे मितान। ओए, ले, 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 धर दे, मितान। ले, अटैच तो, ले, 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 ले। लुहू आगे, लुहू आगे, लुहू आगे। का लहू आगे मोर? ओला लहू कथे। थोरा थोरा लहू निकल गिस महाराज। ले, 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 उठाओ महाराज, उठाओ। दानव संगी ला रे मारी भिड़गे। उठा ले महाराज, उठा ले। पंचमुखी हलवा। दानव संगी ला रे मारी भिड़गे, पंचमुखी हलवा। दोनों हवय बलवान गा। के बेटा सनमा भिड़गे, दानव हवे नदान। नौ हथिया घूमे लड़त हवय शिव शंकर भगवान गा। पाँच मुड़ी के तारक असुर, पंचमुखी हनुमान गा। पंचमुखी हनुमान गा। अरे घुसिया, अरे घुसिया, अरे घुसिया, अरे घुसिया, पंचमुखी हनुमान। मैं तो ये वानर निचट कमजोर समझे रहेंव। लेकिन ये तो बहुत शक्तिशाली हे। एला मारत मारत थक, लेकिन मार नहीं पावत। एला मारे अब मोला अपन माया के रूप बनाए बर पड़ही। सिरतोन कथों महाराज, माया के रूप बनाव ददा, तभे ओकर संग सकन सकहू। ले, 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 जाव महाराज, सुस्ताव, सुस्ताव। ए, मितान, चल न, एक सांस हमू मन लड़ लेथन। वाह, लड़ डारबो जी। वाह। इहाँ कोट कोट ले वा टमाटर चटनी अउ आलू फूलगोभी खान, तेला कमे पचाबो। खाओ का जी? चल, चल। चला, चला। अरे बेंदरा, हाँ। युद्ध बर तैयार हो जाओ। तैयार हो जाओ। आ जाओ। ले। या। और वाह। मार बे मितान। आओ। ये ले। ले। वाह। ले। वाह। ले। वाह। ये दाई, ये दादा। तुमन हाँसत हो मौसी, एती मोर कनिहा कतिक पिरात तेला मीच जानों। कनिहा कनिहा दूसरे हे बेंदरा बना। तीन सीसी आयोडेक्स कुरक के वो चल न युद्ध करे बर। हैं? वो तरिया पारा वाले हमर बड़े बबा ला। हैं? आ वो चौक वाले हमर फूल ददा ल बला लेथन। बला ले मितान, बला ले। कम से कम डोकरा मन ही पलौंदी देला लागही। प्रगट हो बड़े बाबा, प्रगट हो। प्रगट हो। प्रगट हो फूल ददा। प्रगट हो। प्रगट हो। वाह। ठीक हे। पाँव परत हँव फूल ददा। हाँ? पाँव परत हँव गा। अरे ठीक हे, ठीक हे। कुछु ठीक नइ हे फूल ददा। कइसे? कुछु ठीक नइ हे गा। आहन ततिक बेर के। हाँ। मार भका भक, भका भक, भका भक। मारे भर ला खात। अच्छा। ये बेंदरा मन ले हमर रक्षा कर फूल ददा, हमर रक्षा कर। दम धरो। आ? फूल ददा? काय रे? तोर जम्मो देह पाँव डहर ला देखथों ते बने लगथे गा। हाँ। बने खात हस अउ मूस मुसवा कस मोटात हस। हाँ, त फेर? फेर तोर एक ठन डेना ल कहाँ कर डरे हस गा? तोर एक ठन हाथ ला कथों गा। ओहो। का माढ़े माढ़े घर में दियार खा दे। ते उधारी बाढ़ी जादा हो गे ते काकरो घर गिरवी धर दे हस गा? गन्ना पेरे के मशीन में इतनी खूबे दे रहे ना। ओहो। ते कब ले एक हाथ के ठुठुआ हो गे फूल ददा? ते कब ले एक हाथ के लुलुआ हो गे गा? काला गोठियाबे रे, रावण के डहर ले लड़े बर गे रहेंव। इही बेंदरा मन मार मार के, पीट पीट के, एक ठन हाथ ला टोर डरे हे। आज बदला लेके पानी हे। ए बेंदरा मन ला जीयत नइ छोड़ंव रे, कच्चा चबा जाहूं। बने कहत हस, बने कहत हस, कच्चा चबा जाबे। रहा, रहा, एक अंकुर हे, रही रहा। एक कन बड़े बबा ल घलो बता का। ठीक हे। ए बड़े बबा, ए बड़े बबा, ए डोकरा, ए काबर हमर डाहर ला सोच नइ देखे जी? आ? आ? मिता? काय जी? ये कइसे चोरो बोरो हो गे? ओ, हेलत महूं अंदाज थों मिता। मैं पाँव परे एक झन अंदाजा नइ पाँव। हव जी। कि ये पाँव ला परे, कि ये पाँव ला परे। ये कइसे खदर मसर हो गे? हव यार। पता नहीं ये भात खाय जान कइसे खात होही। हाँ? अमरा जाथे का? हाँ? ये कइसे हो गे बड़े बबा? का हो गे सियान? बता, बता, बता। काला गोठियाबे रे। हाँ, हाँ, हाँ। नरी धर ले हे। ओ, कथों मैं तो गा। ले, ले, तोर नरी धर ले हे। तेला बेंदरा मन सुधार डारही। हैं? ओमन तो अच्छा अच्छा नरी सोझिया देथे। हैं? ते कोन से खेत के मूली हरस? तोरो सोझिया जाही। चला। युद्ध बर तैयार हो जाओ। तैयार हो जाओ। आ जाओ बादल, आ जाओ। जय। आओ रे। आओ, आओ। ये ले। यो। जय। वार करो, वानर, वार करो। यो। या। यो। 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 ए। या। यो ना। ए। वाह। मारो। बड़े, बड़े बबा। ते कइसे रब ले मर गेस बड़े बबा? ते कइसे खब ले ढलंग देस गा? ले दे के एक सांस लड़े होबे डोकरा नी ते। अउ खब ले जुरंग गे। देख, मैं कहे रहेंव ना, हाँ? तोर नरी सोझिया गे कहिके। हाँ। तोर नरी सोझिया गे। फेर तोला खुद पता नहीं हे। काबर कि ते खुद सोझिया गे। अउ ते कइसे मर गे फूल ददा? कच्चा चबा जहूं कहत रहे भोभला नी ते। चाबन नी सकेस अउ मर गे। अब मैं फूल दाई ला का मुंह देखाहूं? तोर फूल ददा कहाँ हे कही त कोन ला देखाहूं? अउ काकर सेती मरिस कही त मोर नाम थोरे बताहूं। मरत रहन डोकरा नी ते। अतिक जड़ देह पाल धर के आ। हाँ? एक ठन बेंदरा ल चपक के नी मार सक। हाँ? अइसन में मर जबो मितान। कइसे करबो? रक्षा करो तारक सुरक्षा करो। रक्षा करो। रक्षा करो महाराज, रक्षा करो। अबे, अबे महाराज। नौ, नौ संगी ला रे मारी मिलगे। पंचमुखी हनुमान। दानव संगी ला रे मारी मिलगे, पंचमुखी हनुमान। भगवान रूप भगवान। रूप भगवान। तारक सुरीला मारिला, ऐरी के उड़ान ला। जय बजरंगी, जय हनुमंता, आवत जय हनुमान। जय हनुमान, आवत जय हनुमान। जय बजरंगी, जय हनुमंता। रामचंद्र। हे बजरंग बली। हाँ। हे संकट मोचन हनुमान, मैं आपके शक्ति ला नहीं पहचान पाए प्रभु। अउ आप ले शत्रुता करे, वार करे, मोला क्षमा कर बजरंग बली, क्षमा कर। अउ मोला मोरे नश्वर शरीर दानव जोनी ले मुक्ति प्रदान कर। हे तारक, जेन मनखे जावत खानी घलो ना प्रभु श्री राम के नाम ला ले लेथे, ओ भव सागर ले सने पार हो जाथे। तैं तो सुघर कर प्रभु के गुण ला गावत हस। प्रभु तोला अवश्य ये भव सागर ले पार न करही। ले, मैं तोला तोरे नश्वर शरीर ले मुक्ति प्रदान करत हंव। हो जा तैयार, संभाल बरवार, हो जा तैयार, संभाल बरवार। श्री राम। नौ संगी ला रे मिल गे। श्री राम। पंचमुखी हनुमान। राम। दानव संगी ला रे मिल गे, पंचमुखी हनुमान। हे अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, अंजनी के बेटा, हवय गा बलवान। दानव संगी ला रे मिल गे, पंचमुखी हनुमान। दानव शक्ति लड़े बर भिड़गे, दानव शक्ति लड़े बर भिड़गे। दानव शक्ति लड़े बर भिड़गे। पंचमुखी हनुमान। बोल बजरंग बली महाराज की जय। प्रेम से बोल बमलेश्वरी मैया की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय।